माटी के तोरी बनल जो बनावा। अरे वही चोदो ई माटी के जो बना कैसे बने लगा रे? कूद कूद गया रे दूध पीला दूध पीला दूध दूध है। भैया वाह क्या गाना गौले बड़ा। हाँ तो का हाल बा भाई लोग, उम्मीद करो पानी की ठीक हो बने। तो आज फिर से बात करे वाला बनी भोजपुरी गाना के ऊपर, काहे कि ये बहुत ज्यादा नु गंदगी फैला दल बड़ा सन। तो आज के वीडियो बहुते ज्यादा गाना फार रखे वाला बा, यही से कहता नहीं नु कि शुरू से अंत तक ले देखिए लो तबे मजा आई। अब वीडियो शुरू करे से पहले बता दी कि ये वीडियो खाली मनोरंजन खातिर बनावल गइल बा, केहू के अपना दिल दिमाग गुर्दा फेफड़ा कहीं पर नहीं खेले के। हाँ तो भाई लोग वीडियो शुरू करे से पहले नु थोड़ा बात करे के रहल। बात ई बनू भाई लोग कि हमरा चैनल बनौले पूरा 11 महीना हो गइल बा, ठीक बा। अभी तक ले 1000 सब्सक्राइबर पूरा नहीं भइल, वॉच टाइम भी पूरा नहीं भइल। तो हेल्प थोड़ा करलो हमार, ठीक बा। चैनल के सब्सक्राइब करलो और वॉच टाइम तोरा पूरा करे के बा तो फुल वीडियो देखलो, ठीक बा। तो बिना कोनो बकचोदी के आज के वीडियो शुरू कर जा। आइए ना वही चलो गाना शुरू होके तो पहले कौन चालू कर देता रसनी। इस सर्वासन के कौन बीमारी धइले बा, जब गाना कहिया सनु करत रहिया से गानवा में लागेला नु आकि ओकनी के छोड़ के इस साला ब्यास बा सनु एकनी के कोनो गाना मारता। अरे दादा ये दादा कूद कूद गया रे दूध पीला दूध पीला दूध दूध है। भैया वाह क्या गाना गौले बड़ा। ये गाना पर नु हमरा इनाम देवे के मन करता। उहो पाकल 4 गो झान लेबो गुरचट भैया पक सारे। दिल सोलेंसर से धुआं छोड़ा। अच्छा सोलेंसर से धुआं छोड़ा देले तो आगे क्या कइले, आगे बताओ। ढोरी के बेबी हो साला ढोरी के बीपी बढ़ गइल बा। हम तो सुन रहनी हनु कि आदमी के बीपी बढ़ जाला नु तो आदमी बेचैन हो जाला, आ घट जाला नु तो ओकर दिमागे काम ना करेला। लेकिन साला ढोरी के बीपी बढ़ल होई तब तो गुड़िया का बमाए लागल होई। कैसी अपमानजनक बातें करा लड़का ये। रात चटले बादेवारा ढोढ़ी फूले के तुमा भइले बा। अब सुना ये सारवा के चटला बा ढोरी आ फूल के तुमा भइल बा। अरे वही चोदो लागता नु आके ढोरिया चटले बा आ दांतहु कटले बा सारवाई। इस साला के देखिए के वैसे लागता नु कि इस सारवा हवस के पुजारी बा, यही से इस साला काम कइले होई। हाँ हमरा ई मालूम नहीं है कि उ गोरका भातार लेके चाटी आकि का करी, लेकिन हौ कामवा जरूर करी। लेकिन ई कहला के जरूरत ना रहल तारा, कहला से कुछ याद आइल। एक कैमरामैन ते को ये ढोड़ी चटले बड़े किनारे ना रे तब ठीक बड़े पे बहुत बढ़िया आदमी है कैमरामैन हमार। माटी के तोरी बनल जो बनावा। अरे वही चोदो ई माटी के जो बना कैसे बने लगा रे? हम तो साला सुने रहनी हो कि चमड़ा के होला ओइमे दूध होला, लेकिन सरवा माटी के कैसे बने लागल। आगे लगाओ तो कैमरामैन। माटी में मिली जाई रे छौरी। माटी में मिल जाई? ई सरवा काहे माटी में मिल जाई? ए भैया तू जाके आ भोरे भोरे आ खाली हो तब तार पेट भर जाई, माटी में सरवा काहे मिली? लेकिन बात पॉइंट के बा, खर्चा करे के चाही जगह लगे बा ओकरा। आगे लगाओ। एक दिन कवनो ना दबाई जो बनावा तोहर। कौची भैया तने दोबारा कहब तनी कौची ना दबाई। एक दिन कवनो ना दबाई जो बनावा तोहर। एक दिन कौनो ना दबाई, उ तो बात सही बा। जबले जवनिया बानू तबले सब के पूछी, आ जब जवनिया झूल जाइनू तो लड़े ना पूछी, कौनो छुओबो ना करी। सरल जगह मछली होटली से फेंका जलानू वही गनिया रिजेक्ट हो जाई। तकरा से बढ़िया बानू कि गांव भर घूम के दबावत रहो। कैसी अपमानजनक बातें करा लड़का ये। चट ब्यास तारे। हाँ तो भाई लोग
आज के वीडियो नु इतने रहल ह। उम्मीद करत तानी नु आकि वीडियो अच्छा लागल होई। अगर वीडियो अच्छा लागल होई तो चैनल के सब्सक्राइब करियलो आ लाइक कमेंट कर दियलो। तो मिलत तानी फिर अगला वीडियो में। आज खातिर बाय।